त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे संगवारी हो। अउ देख सकथो, मैं जात हूँ खेत। चना वना तो लुआ गे संगवारी हो, पर न चना ह पानी भी गिरिस हे काली, त घर में सुखाबो अइसे करके जावत हन लाए बर। पिकअप बला हन संगवारी हो, ट्रैक्टर खोजे लेकिन नहीं मिलिस हे, ओह टूर में जाहूँ अइसे किहिस हे बे मनखे ह। ट्रैक्टर तो रहिस हे लेकिन आदमी नहीं रहिस हे, तेकर वजह से न संगवारी हो पिकअप ला बुला हन। अउ एक कन हेवे चना ह, ज्यादा कन नहीं होइस हेवे, पूरा मुसवा खावत हे संगवारी हो, तेकर वजह से ए जगह एकदम मस्त आत हे छइहां में। अउ मोर ह ना लोकल मोबाइल हरे संगवारी हो, का बताबे, लोकल मोबाइल में ब्लॉग करथों अउ डेली नी करों। अउ पूरा एडिट वेडिट हर चीज ला ना संगवारी हो मिहिच ह करथों, ए टू जेड। हमर घर ना मिस्टर ह इजाजत भर दे हे कि बना सकथस, इसी के मैं ह अब्बड़ जिद करे हूँ ना, ब्लॉग बनाहूँ बनाहूँ इसे करके, त ओहा एहे करिस हे। अउ अइसे बनाथों नहीं ओकर आगू में, त गारी खाथों संगवारी हो, गारी देथे इसे। सब झन के मिस्टर ह एकदम सपोर्टिंग देथे नहीं, का कथे, मतलब कुछु कुछु नी आए त एडिट वेडिट करे बर हेल्प करथे, लेकिन हमर घर कुछ नी करे संगवारी हो। आथे, ओला हर चीज आथे, लेकिन ओह हेल्प नहीं करे। अब काबर नहीं करे तेल नहीं जानो संगवारी हो। अइसे कई ठन चीज हे तेल नहीं करे, लेकिन अच्छा हे, इंटरेस्ट नहीं हे ना संगवारी हो अइसन में, एकर वजह से अइसे अइसे कुछ बात रहिस हे। अब हमन ह चना ल लाए बर जाबो, पिकअप वहाँ आगे हे। त चलो संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो में बने रहो। संगवारी हो, मैं ह एक ठन गाना गात हूँ, अउ आप मन ला अच्छा लगही कि नहीं लगही मोर आवाज ह, तेला मैं नहीं जानव, लेकिन ये गाना मोला अच्छा लागथे। मतलब मोर लाइफ में ना यह का कथे, मतलब फिट होथे गाना ह, अइसे का। रे हाय बेटा, राग रही हूँ। बिला ल देखो संगवारी हो, बिला म ना मैं ह एक दिन सांप देखे रहे हूँ बड़े जन वाला, तेकर वजह से ना बिला ल देखत हूँ। रुक, आप मन ला देखात बिला ला। ये देख सकथो संगवारी हो, ये दे बिला म ना, ये दे बिला में देखे रहे हूँ मैं। ये दे, एकर बिला हे ना, ये दे, तिही में देखे हूँ, यहाँ बड़े जन बिला बनाए हे। त पूरा खेत भर संगवारी हो। अब ये दे हमर खेत ला देख सकथो, काली पानी गिरिस हे, ये दे चना नहीं हे संगवारी हो, दूर दूर में ना रखाए हे, देख सकथो करपा ला पूरा दूर दूर में रखाए हे। चलो त गाना गाथन संगवारी हो। मोला रोज करी तैं झगड़ा रे, काहे तोरे मन मा, मोला रोज करी तैं झगड़ा जी, काहे तोरे मन मा। दू चार साल बने रहिहूँ, दू चार साल बने रहिहूँ, बिहा के आयों घर मा, घर मा। मोला रोज करी तैं झगड़ा रे, काहे तोरे मन मा, मोला रोज करी तैं झगड़ा जी, काहे तोरे मन मा। संगवारी हो, कइसे लागिस हे गाना ह, तेला कमेंट में बताहू। त संगवारी हो, देख सकथो, मैं ह खेत में आ चुके हूँ, अउ वो मन ह वहाँ दे आवत हे ओती बर। ए डहन पिकअप आप मन ला दिखत होही, थोड़ा थोड़ा नी दिखत हे, धूर में हावे। त आवत हे संगवारी हो, आही ना त काम करबो पिकअप में जोरे बर। त का कथे, ब्लॉग के हे ल बतात हव संगवारी हो, पूरा ब्लॉगिंग ला ना, एडिट वेडिट हर चीज ला ना मैं ह करथों। अउ मोर मोबाइल लोकल मोबाइल हरे, इसी बताओ ना संगवारी हो, त आप मन ह जल्दी से जल्दी सब्सक्राइब करहू अउ मस्त मोनेटाइज होही ना मोर चैनल ह, अउ अर्निंग होही, त मैं ह अच्छा नया मोबाइल लूहूँ संगवारी हो। अउ ना डेली ब्लॉग बनाहूँ। अउ घर के मन ह, रिश्तेदार मन ह कथे, संगवारी हो, का ब्लॉग बनात रथे, का वीडियो बनात रथे, का होही एकर से, अइसे ही के। लेकिन सफलता देखे बर इंतजार भी करे ल लगथे संगवारी हो। अउ आप मन के भरोसा से मैं ह ये ब्लॉग चैनल ला खोले हावों, चालू करे हावों। आप मन के भरोसा से, आप मन के मया दुलार मिलही, अइसे करके संगवारी हो। त मोर बात करे के तरीका, मोर ब्लॉगिंग बनाए के तरीका पूरा कइसे लागथे आप मन ला, त कमेंट में बताए करो संगवारी हो। नहीं बताहू त मैं कइसे जानहूँ, है नहीं? त बताए करो। अउ मैं सीरियसली जइसे जइसे होथे ना संगवारी हो, वइसे वइसे ब्लॉग बनाथों, अइसे ये वाला। अउ ये रतिस न संगवारी हो, त कॉमेडी होए रतिस, ये आगे, एती बर आगे। त कॉमेडी थोड़ा बहुत होतिस, अइसे हमन दोनों झन रथन त होथे। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देख सकत हो, ये दे, हमन जावत हन चना। अउ एती बर गाड़ी चलत हे संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, आज मैं ह का सब्जी बनात हों, चेंच भाजी बनात हों संगवारी हो। ये दे प्याज ह भुंजावत हवे, ये दे मैं आलू तले रहिसे त कढ़ाई त बना हों संगवारी हो में। अउ का कथे, आज चना ये करे बर गे रहेन संगवारी हो। अउ ये दे मैं ब्लाउज सिले हावों, मैं ह दिखात हों संगवारी हो बैक कैमरा से। ए दे संगवारी हो, एक ठन ब्लाउज जे हरे सिले होबो अभी कुन सांझ के ना के। ए दे एकर सामने पार्ट दिखात हो संगवारी हो, ए दे साइड से करत हो, कटोरी वाले बनात हो संगवारी हो। मैं अभी प्रिंसेस कट वाला एक घाव बना हावों एक ठन ब्लाउज ला मोर। ये दे, देख सकथो संगवारी हो, अच्छा लगत हे ना, मस्त तरीका से। अउ एक ठिन अउ सिले हावों, आप मन ला देखात हों। ये दे संगवारी हो, ये ला भी सिले हावों मस्त। एकर काज बटन कर चुके हों संगवारी हो, ये दे मस्त तरीका से ये दे देख सकथो। ये पीछे बैक पार्ट हरे, अउ ये ह सामने पार्ट हरे संगवारी हो। ये मस्त काज बटन भी कर चुके हों। अच्छा, कइसे सिलाए संगवारी हो, आप मन ह कमेंट में बताहू। मस्त दो ठन मोर ब्लाउज कंप्लीट हो गे हे। दे, मोर दो ठन ब्लाउज कंप्लीट हो गे संगवारी हो। खड़े हो ना, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। ये कोन हे? ये हे भजिया वाला। अउ हट ते ह, हट। अउ ये कोन हे? यामिनी, मशीन वाली, सिलाई वाली। ये भजिया वाला, अउ ये सिलाई वाली ना। अब चलो नाचो दोनों झन। उड़ान घुच के, उड़ान, दीवार डान घुच के आहू तब। घुच ना रे नोनी, नहीं आ रे। ओती दीवार तिक जाना रे, नोनी लाग गई। भाई। त संगवारी हो, मेहा ना वीडियो के चना सकले बर गे रहिन ना, लाए बर गे रहिन, ओला वीडियो बना हों, लेकिन ना मेहा एंड नहीं करे रहे संगवारी हो, त आज एंड करहूँ ऐसे करके ए छोटे से ब्लॉग, मतलब छोटे से वीडियो बनात हों अंतिम में, मतलब कल के रिहिस हे चना लाए वाला ह, वीडियो ह, अउ आज एंड करत हव संगवारी हो। ओकर बिहान दिन, का कथे, आज हरे 23 तारीख संगवारी हो, संडे के दिन हरे, इतवार हरे आज। शनिचर के गे रेहेन संगवारी हो हमन ह खेत, अउ लइका मन भी मस्ती करत रहिस, ते वीडियो ला इही में डाल दे हव संगवारी हो, आप मन देखहू, मस्त मस्ती करत रहिस हे। मोर कपड़ा ला, नाइट ड्रेस ला, अउ ओकर टी शर्ट ला पहिन के तेला भी डाले हव। कैसे लगी तेला कमेंट में बताहू संगवारी हो। दोनों झन ना मोर लइका हरे, लड़की लड़का हेबे संगवारी हो, त कमेंट में बताहू कैसे हे तेला। अउ ब्लाउज व्लाउज भी सिले हो संगवारी हो दो ठन, तेला इहीच में डाले हव, त कैसे लगिस हे ओहू ह, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। त नेक्स्ट ब्लॉग वीडियो में मिलबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय।